बच्चों, जय हिंद। जम्मो नान्हे संगी मन के स्वागत हे आपके अपन कार्यक्रम बाल वाटिका मा, आज शीतला दीदी के डहार ले। नान्हे संगवारी हो, आज के बाल वाटिका के शुरुआत हितोपदेश के ये श्लोक के साथ करत हन, जेमा कहे गे हे कि विद्या ददाति विनयम, विनयाद याति पात्रताम, पात्रत्वाद धनमाप्नोति, धनाद धर्मम, ततः सुखम। एकर माने हे कि विद्या हा सब्बो सुख के आधार हे। फेर इही ज्ञान ले कतको जगह पहिली बेरा म ना लइका मन दुरिहा रिहिन। गांव देहात म खास करके नोनी मन ला शिक्षा ले वंचित होना पड़य, काबर कि खेती किसानी के चलत दाई बाबू मन खेत कमाए बर चल देवय, त घर के अउ छोटे भाई बहिनी मन के जिम्मेदारी घर के नोनी मन ऊपर आ जावय। कई बेर कमजोर आर्थिक स्थिति के चलत घलो नोनी मन के पढ़ई लिखई म अड़ौना आवय। कभू-कभू त गांव ले स्कूल ह दुरिहा हे, तभो पढ़ई ह बीच म छूट जावय, अउ एकर चलत नोनी मन आघू नइ बाढ़ समझदार बनिन। हमला कइसे रहना सहना चाही, अपन स्वास्थ्य बर का-का उदिम करना चाही, कइसे अपन व्यक्तिगत स्वच्छता संग अपन घर दुआर चारों डहार स्वच्छता ला बगराना चाही, एकर बर जागरूक होइन। अउ जब जागरूक होइन, त न सिरिफ रोगरई ला दुरिहाइन, भलुक समाज म बगरे कतकोन कुरीति के बंदला ला टोरिन घलो। स्वस्थ निरोगी शरीर संग समाज म स्वच्छ विचार के अंजोर बगरिस। इही शिक्षा के बल म गांव शहर के बेटी मन देश विदेश म अपन देश के नांव ला रोशन करिन। नान्हे संगी हो, हमर पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फूले मन के कहना रिहिस कि कहूं आप मन एक पुरुष ला शिक्षित करथव ना, त एक मनखे ला शिक्षित करथव, फेर कहूं एक महिला ला शिक्षित करथव, त आप मन एक पूरा परिवार अउ आखिरी म एक राष्ट्र ला शिक्षित करथव। अउ ये बात के परछो हो जथे हमर जुन्ना बेरा के इतिहास ले। चाहे हमन छत्रपति वीर शिवाजी महाराज के जीवनी ल पढ़न, चाहे महात्मा गांधी जी के जीवनी ला, दुनों के जीवन ऊपर उंखर माता मन के दिए शिक्षा संस्कार के सेती चंदा सुरुज के रहत ले उंखर नांव ये दुनिया म रही। अइसने आप जम्मो नान्हे संगी मन घलोक अपन माँ अउ माटी महतारी बर कुछु करना चाहत हो ना, त अपन दीदी अउ बहिनी मन ला संग म लेके शिक्षा के रद्दा म चलो। काबर के जब नोनी मन पढ़थें, त समाज के सुग्घर रद्दा गढ़थें। शिक्षा संग स्वास्थ्य अउ स्वच्छता ला अपना के एक जिम्मेदार नागरिक बनथें। डोकरी दाई तहूँ आवस, आज निचट अड़ी। डोकरी दाई तहूँ आवस, आज निचट अड़ी। लइका मन जब पढ़ही, तभी देश बढ़ही। लइका मन जब पढ़ही, तभी देश बढ़ही। गुरुजी समूह स्वर म अभी सुनेन ये सुग्घर बाल गीत। अउ नान्हे संगी हो, आज हे महीना के पहिली शुक्रवार, अउ आज हम आप मन बर लेके आथन क्रम यहू ला जानव, जेमा आज हमन जानबोन भाटापारा बलौदाबाजार जिला के बारे म, जेकर वार्ताकार हे किशोर कुमार साहू। बाल वाटिका के जम्मो संगवारी मन ला किशोर कुमार साहू के जय जोहार। संगवारी हो, छत्तीसगढ़ के संबंध म कहे गे हे कि छत्तीसगढ़ के कन्हार माटी पिंवरा रंग मटासी हे, गुरमटिया कस मोटहा चांवर, जेकर मिठाथे बासी हे, अउ साग म जइसे जिमी कांदा, अमटाहा कढ़ी हे, अइसन हमर छत्तीसगढ़ महतारी, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे, जेकर बोली छत्तीसगढ़ी हे। त संगवारी हो, आज मैं आप मन ला घुमाए बर लेगहूँ हमर छत्तीसगढ़ राज के ओ जिला म, जेन ह हरे शहीद वीर नारायण सिंह के जन्म स्थली, अउ इही जिला में जन्म धरे हे हमर सतनाम पंथ के प्रवर्तक बाबा गुरु घासीदास। अब तो आप मन जान डरे होहू कि मैं ह बात करत हवं जिला बलौदाबाजार भाटापारा के। संगी हो, आप मन सुनत हवव यहू ला जानव हमर बलौदाबाजार भाटापारा जिला। संगवारी हो, जब हमर छत्तीसगढ़ ह नवा राज बनिस, त ओमे 16 ठन जिला रिहिस। धीरे-धीरे जब लोगन मन ला जरूरत लागत गिस, जिला के संख्या बाढ़त गिस, उही क्रम में जिला बलौदाबाजार भाटापारा तको ह बछर 1 जनवरी 2012 म हमर राजधानी रायपुर ले अलग होके नवा जिला के रूप धरिस। आज हमर छत्तीसगढ़ राज म 33 जिला हो गे हे। संगवारी हो, वैसे तो हमर छत्तीसगढ़ के सब्बो जिला के अपन-अपन खास बात हे, फेर हमर बलौदाबाजार भाटापारा जिला के बात विशेष हे। त संगी हो, चलो आओ मोर सन, अउ आज हमन जानथन छत्तीसगढ़ के सांस्कृतिक, प्राकृतिक अउ ऐतिहासिक जिला बलौदाबाजार भाटापारा ला। संगी हो, बलौदाबाजार भाटापारा जिला के जिला मुख्यालय बलौदाबाजार में ही हावय। राजधानी रायपुर ले एकर दूरी 85 किलोमीटर पड़थे। बलौदाबाजार के कुल क्षेत्रफल 3733.82 वर्ग किलोमीटर हवे। जनगणना 2011 के मुताबिक 10,78,911 मनखे मन बलौदाबाजार भाटापारा जिला में रहिथे। इहाँ के साक्षरता 70.63 प्रतिशत अउ जनसंख्या घनत्व के बात करथन, त ये ह 290 मनखे प्रति वर्ग किलोमीटर हावे। संगवारी हो, बलौदाबाजार जिला म पलारी, बलौदाबाजार, कसडोल, भाटापारा, सिमगा पांच ठन तहसील हावे। हिंदी अउ छत्तीसगढ़ी मुख्य रूप से इहाँ के बोली बोले जाथे। ये जिला म कुल 738 गांव, 519 ठन ग्राम पंचायत, छह नगर पंचायत अउ दू ठन नगर पालिका परिषद हावे। संगी हो, बलौदाबाजार के नाम के संबंध में कहे जाथे कि पहिली इहाँ गुजरात, हरियाणा अउ महाराष्ट्र राज के व्यापारी मन बइला अउ बोदा, जेला आजकल भैंसा कहे जाथे, ओला बेचे बर अउ ले बर नगर के भैंसा पसरा म सकलाय। इही पाके एकर नांव पहिली बैल बौदा बाजार पड़िस अउ धीरे-धीरे बाद में ओह बलौदा बाजार होगे। ये जिला ह चारों ओर ले बेमेतरा, मुंगेली, बिलासपुर, जांजगीर चांपा, रायगढ़, महासमुंद, रायपुर, सारंगढ़, बिलाईगढ़ जिला ले घेराय हावे। संगी हो, इहाँ जून ले अक्टूबर महीना के बीच म वर्षा होथे। इहाँ के औसत वर्षा 974.4 मिलीमीटर हावय। संगी हो, बात करन वन संपदा के, बलौदाबाजार जिला ह वन संपदा ले घलो परिपूर्ण हावे। इहाँ के कसडोल तहसील म 875.27 हेक्टेयर भूमि म जंगल हावे। कसडोल तहसील में ही बारनवापारा अभ्यारण्य तको हावे, जिहां पर्यटन विभाग डहर ले मोटल अउ जंगल सफारी तको बनाए हावे। अब बात करथन संगी हो खनिज अउ कारखाना के। इहाँ के प्रमुख खनिज चूना पत्थर हरे, जे हर सिमगा अउ बलौदाबाजार तहसील म मिलथे। इही कारण से इहाँ सीमेंट उद्योग ह फूलत फलत हावय, जेमे मुख्य रूप से हिरमी व रवान में अल्ट्राटेक, अंबुजा अउ ग्राम सोनाडीह में लाफार्ज के अंतर्राष्ट्रीय सीमेंट कारखाना हावे। एकर अलावा कसडोल तहसील के सोनाखान के बघमरा गांव में स्वर्ण चूर्ण पाए जाने के घलो पुष्टि होए हावे। संगी हो, बिलाईगढ़, कसडोल अउ सिमगा में बुनकर मन द्वारा हथकरघा ले साड़ी व कपड़ा मन के घलो निर्माण होथे। हमर बलौदाबाजार ह राइस मिल, दाल मिल, पोहा मिल बर घलो जाने जाथे। संगी हो, अब हमन बात करथन पर्यटन अउ संस्कृति के। ओमा भी बलौदाबाजार भाटापारा जिला आगू हवे। कसडोल में बारनवापारा अभ्यारण्य, तुरतुरिया गिरौदपुरी में सतनाम पंथ के अगुवा बाबा गुरु घासीदास के जन्मभूमि अउ कुतुब मीनार ले ऊंचा जैतखाम, स्वतंत्रता संग्राम सेनानी वीर नारायण सिंह के जन्म स्थली सोनाखान, पलारी के सिद्धेश्वर मंदिर, सिमगा के सोमनाथ में शिवनाथ अउ खारून नदिया के संगम प्रमुख ठउर हावे। संगवारी हो, अब हमन विस्तार ले एक-एक ठन ठउर के बारे में जाने के प्रयास करथन अउ बात करथन बारनवापारा वन्यजीव अभ्यारण्य के। ए अभ्यारण्य ह 245 वर्ग किलोमीटर के क्षेत्रफल में फैले हवे। एला बछर 1972 म वन्यजीव अभ्यारण्य घोषित करे गिस। संगी हो, आप मन ल ये अभ्यारण्य में चार सींग वाले हिरण, बाघ, तेंदुआ, जंगली भैंसा, अजगर, हाइना, साही, चिंकारा, भौंकने वाला हिरण अउ काला हिरण देखे बर मिलही। साल, सागौन अउ बांस, ये ह ये अभ्यारण्य के प्रमुख वन संपदा आय। सड़क मार्ग ले ये अभ्यारण्य में आसानी से पहुँचे जा सकथे। एकर पाय के मनखे मन इहाँ जाथे अउ वन्य प्राणी मन ल देख के गदगद होथे। संगवारी हो, दूसर प्रमुख ठउर हरे गिरौदपुरी धाम। राजधानी रायपुर ले 145 किलोमीटर अउ हमर जिला बलौदाबाजार ले 40 किलोमीटर दूरिहा पड़थे। ये हर महानदी अउ जोंक नदी के संगम में स्थित हवे। इहाँ हमर सतनाम पंथ के संत शिरोमणि बाबा घासीदास के जन्म होय हवे। बाबा गुरु घासीदास ह औरा धौरा पेड़ के नीचे अब्बड़ लंबा समय ले तपस्या करिन अउ कहे जाथे कि आज भी वो पेड़ इहाँ हवे। संगी हो, ये ठउर ला तपोभूमि भी कहे जाथे। इहाँ एक ठन चरण कुंड, पवित्र तरिया अउ गिरौदपुरी मेला के प्रसिद्ध ठउर हवे। गिरौदपुरी के जैतखाम ह कुतुब मीनार ले तको ऊंचा हवे। एकर ऊंचाई 77 मीटर हवे। इहाँ दिसंबर अउ मार्च महीना में दू बार मेला भराथे। संगवारी हो, आप मन शहीद वीर नारायण सिंह के नाम ला तो जानतेच होहू। शहीद वीर नारायण सिंह के जन्म ह सोनाखान में हो हे, जेन ह वर्तमान म बलौदाबाजार जिला में हवे। जब बछर 1856 म अकाल पड़िस, तब शहीद वीर नारायण सिंह ह लोगन मन के मदद करे बर एक झन व्यापारी के गोदाम के अनाज ल लोगन में बांट के ओकर मन के मदद करिस। तेकर सेती वीर नारायण सिंह ल अंग्रेज मन जेल में डाल दिस। जेल ले भाग के शहीद वीर नारायण सिंह ह 1857 के प्रथम स्वतंत्रता संग्राम म भाग लिस अउ अंग्रेज हुकूमत के नींव ल हिला दिस। फिर अंग्रेज मन आखिर में शहीद वीर नारायण सिंह ल पकड़ के रायपुर के जय स्तंभ चौक म फांसी दे दिस। संगवारी हो, वीर नारायण सिंह ल छत्तीसगढ़ के प्रथम शहीद कहे जाथे। ओकर नाम म छत्तीसगढ़ के नवा रायपुर में बने अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम के नाव रखे गे हवे, जो हमर भारत के दूसरा सबले बड़े क्रिकेट स्टेडियम माने जाथे। संगवारी हो, अब हमन बात करबो अइसन ठउर के, जेकर संबंध भगवान श्री राम ले हवे। वो ठउर के नाम हे तुरतुरिया। बारनवापारा अभ्यारण्य से लगे ये ठउर ह जंगल, नदी, झरना, गुफा अउ पहाड़ी के प्राकृतिक सुंदरता से भरे एक सुंदर ठउर हरे। तुरतुरिया ह राजधानी रायपुर ले 84 किलोमीटर अउ जिला मुख्यालय बलौदाबाजार ले 29 किलोमीटर दूरिहा हवय। तुरतुरिया ला सुरसुरी गंगा के नाम से भी जाने जाथे। वाल्मीकि रामायण के अनुसार अइसन कहे जाथे कि त्रेता युग में जब भगवान श्री राम ह माता सीता के परित्याग करिस, तब भैया लक्ष्मण ह ओला लेके इही आश्रम में लाए रिहिस हे। लव अउ कुश के जन्म तको इही आश्रम में होए रिहिस हे। महाकाव्य रामायण के रचना महर्षि वाल्मीकि जी ह इही आश्रम में करे रिहिस हे। संगी हो, इहाँ ऊपर पहाड़ी में माता काली के मंदिर हवय, जिहाँ लोगन मन अपन मन के मुराद ल पूरा करे बर माता के दर्शन करे बर आथे। देश सेवा के बात करथन संगी, तो आप मन नाम सुने होहू वायुसेना के पूर्व मुखिया ए.वाई. टिपनिस जी के। श्री टिपनिस जी के जन्म ह बछर 15 सितंबर 1940 में बलौदाबाजार जिला में होए रिहिस हे। 31 दिसंबर 1998 से 31 दिसंबर 2001 तक भारतीय वायुसेना के मुखिया रहि के देश सेवा करिस। श्री टिपनिस जी ह कारगिल लड़ाई के समय में वायुसेना ला पाकिस्तानी सेना के ऊपर हमला करे बर आदेश दिस। श्री टिपनिस जी ला परम विशिष्ट सेवा पदक से भारत सरकार द्वारा सम्मानित करे गिस। बात करथन संगी दामाखेड़ा के, जिहाँ हमर कबीर पंथ संप्रदाय के प्रसिद्ध ठउर हरे। ये ह रायपुर बिलासपुर सड़क के रास्ता म रायपुर से 57 किलोमीटर अउ सिमगा ले 10 किलोमीटर दूरिहा हावय। दामाखेड़ा ह कबीर पंथ के आस्था के सबले बड़े केंद्र माने जाथे। अइसे माने जाथे कि आज से लगभग 100 बछर पहिली कबीर पंथ के 12वें गुरु उग्रनाम साहेब के द्वारा कबीर मठ के स्थापना करे रिहिस। इहाँ देश अउ विदेश ले श्रद्धालु मन दर्शन करे बर आथे। संगी हो, बलौदाबाजार भाटापारा के प्रमुख ठउर म सिद्धेश्वर मंदिर पलारी, सोमनाथ मंदिर, सिंगारपुर स्थित मावली माता मंदिर, धोबनी स्थित चितावरी मंदिर ह माने जाथे। संगवारी हो, आपो मन हमर जिला बलौदाबाजार भाटापारा घूमे बर आहू। अउ आज बर बस अतकेच हे। मोला दो बिदा। जय जोहार। भाटापारा बलौदाबाजार जिला के विषय म अभी सुनेन ये वार्ता, जेला सुनावत रिहिन किशोर कुमार साहू मन। क्रम रिहिस यहू ला जानव। ये आप ला कइसे लगिस, हमला चिट्ठी म लिख के पठोहू ये पता म। लइका मन के चिट्ठी, बाल वाटिका, द्वारा केंद्र निदेशक, पोस्ट बॉक्स नंबर 97, आकाशवाणी रायपुर, पिन कोड हे 492001। अउ नान्हे संगी हो, हमर ईमेल आईडी हे, आप ला अंग्रेजी के छोटे आखर म लिखना हे, राय लइका मन के चिट्ठी, railaikamanchitthi14@gmail.com। अउ नान्हे संगी हो, चलो थोरिक किंदर के आथन सुंदरबन म, जिहाँ ममा के बिहाव के आरो मिलत हे, कुछु ये रकम ले। ये छानी ले छानी कूद रे बेंदरा, ये छानी ले छानी कूद रे बेंदरा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा। ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन मा, ममा के जाबो बरात बिकट बन मा। ये छानी लो छानी कूद रे बेंदरा, ये छानी लो छानी कूद रे बेंदरा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा। ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन मा, ममा के जाबो बरात बिकट बन मा। कोलिहा सुवासा ह मड़वा छावथे, कोलिहइन बोगे हवय पर्रा। झुल झुल के तेल हरदी पलवइन चढ़ावय, बिलई मोसी देवय अचरा। मुसवा भांचा ह लड़ुवा उड़ावय, मुसवा भांचा ह लड़ुवा उड़ावय, खुसर के छाबी भीतर मा। ये छानी लो छानी कूद रे बेंदरा, ये छानी लो छानी कूद रे बेंदरा, ममा के होवत बिहाव सुघर बन मा, ममा के होवत बिहाव सुघर बन मा। ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन मा, ममा के जाबो बरात बिकट बन मा। चितवा चितवइन मन मड़वा सुते हे, हुंडरा बाजा खोजे ठउर ठउर। काबर भैया तैं बराती सजा दे, बघनिन दाई सौंपथे मोर। कोयली दीदी सुघर गीते लगावे, कोयली दीदी सुघर गीते लगावे, पड़की बजावे दफड़ा। ये छानी लो छानी कुदरे बेंदरा, ये छानी लो छानी कुदरे बेंदरा, ममा के होवत हे बिहाव सुघर बन मा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा। ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन मा, ममा के जाबो बरात बिकट बन मा। हाथी बाबा पगरइत बने हे, चघाव लाहे लुगरा चेंदरा। चिटरा चिटरइन के भांवर परत हे, भांवर पढ़े डुले बेंदरा। दुल्हा दुल्हिन पाइन पलंग सुपेती, दुल्हा दुल्हिन पाइन पलंग सुपेती, बरतिया तेंदू चार। ये छानी ले छानी कुदरे बेंदरा, ये छानी ले छानी कुदरे बेंदरा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा, ममा के होथे बिहाव सुघर बन मा। हे ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ठुबुक ठैया, ठुबुक ठैया, नाच रे भठैलिया, ममा के जाबो बरात बिकट बन मा, ममा के जाबो बरात बिकट बन मा। ये गीत ला गावत रिहिन सैलजीत साहू अउ नकुल जायसवाल मन। अउ नान्हे संगी हो, अब चले जाए प्रेरक प्रसंग के डहार। जुन्ना बेरा के बात आय, रेलवे स्टेशन के प्लेटफार्म म एक सूट बूट पहिरे बाबू साहब सही मनखे ह एक ठन छोटे से सूटकेस लेके उतरिस अउ कुली ल खोजे लागिस। तभे उहाँ धोती कुर्ता पहिरे सिधवा मनखे ल देख के किहिस, "कुली, ये सामान ला उठाहू?" तब वो सिधवा मनखे ह एक घांव ला देखिस अउ ओकर सूटकेस ला अपन मुड़ी म बोहे बोहे ओकर पाछू चले लागिस। टेसन के बाहिर आके वो साहब ह घोड़ा गाड़ी वाले ला आरो दिस, "ए भैया, ईश्वरचंद विद्यासागर जी घर जाबे?" अतिक सुन के वो सिधवा मनखे किहिस, "उंखर घर तो एदे तीरेच म हे, महिच ह आप मन ला ले चलथंव।" थोरिक दुरिहा रेंगे के बाद सिधवा मनखे ह बाबू साहब ला किहिस, "ये दे, ये हेवय विद्यासागर जी के घर, आप मन इहें रुकव, मैं उनला भीतरी ल बला के लानत हंव।" अउ थोरिक बेरा के बाद आरो आइस, "आवव, आप मन भीतरी आ जावव।" बाबू साहब अब सोच म पड़ गे, "इहीच ह त मोला इहाँ लाने हेवय, एहा कोन हे?" अइसने गुनत रहय, तभे वो सिधवा, सादा, सरल, सहज मनखे कहि परिस, "बतावव, आपके का सेवा करंव?" त बाबू साहब किहिस, "मोला विद्यासागर जी ले मिलना हे।" त ओला जुवाब मिलिस, "महिच ह विद्यासागर हों।" अतिक सुनते साठ ओहा मारे सरम के मुड़ी झुका लिस, कहे लगिस, "मेंहा आप ला नइ चिन्हत रहेंव, मोला माफी दे दव।" तब विद्यासागर जी मन किहिन, "कोनो बात नोहे, तुमन तो अभी जवान हव, अपन बूता ला खुदेच करव, स्वावलंबी बनव।" अइसने रिहिन ईश्वर चंद्र विद्यासागर जी मन। सिरतोन म अइसने विचार व्यवहार वाले मन ही तो ये भारत भुइयां के सिरतोन म अमोल रतन आय, जेमन ये समाज बर अंजोर देवइया सुरुज बनिन। त हमू मन उंखर बताए रद्दा म चल के ये धरती दाई ला सजा चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ये देश के नैया तोरे हाथ मा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। गड़य कोनो झन बिकहर कांटा, सुख दुख मा सबके बांटा। आघू बर रद्दा ला चतवार भैया। ए देश के नैया तोर हाथ मा। चल धरती ला संवार भैया, ए देश के नैया तोर हाथ मा। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। बैरी बर अंगरा बन जाबे, हित मीत बर मया बगराबे। गरीब गुरबा ला पोटार भैया। रामनारायण ध्रुव के गाए ये गीत संग बेरा ह सिरावत हे। त पढ़ लिख के आघू बढ़ के भारत भुइयां ला आघू बढ़ाना हे। आप नान नान सिपाही मन ला ये देश ला फेर सोन चिरैया बनाना हे। इही गोठ संग अब अपन शीतला दीदी ला आज के बाल वाटिका ले देवव बिदा। बच्चों, जय हिंद।